ये कहानी ये दुरुग जिला के संगवारी के, प्रीतम अउ रूबी के प्यार के कहानी नवमी कक्षा ले शुरू होइस। दोनों रोज संग-संग पढ़ई करत, घूमत, फिरत, सपना बुनत रहिन। प्रीतम ह रूबी के खातिर अपन हर खुशी त्याग दीस। ओकर भरोसा, अपनापन, सब कुछ रूबी म समागे रहिस। फेर धीरे-धीरे रूबी के मन बदल गे। शहर के एक अमीर लइका संग वोह बात करे लगिस। रुपया अउ शोहरत देख के वोह प्रीतम ल धोखा दे दिस। रवि ह जब जानिस, ओकर दिल टूट गे। कुछ दिन तक वोह खुद म खो गे, पर फिर अपन टूटे दिल ल ताकत बना लेस। साल भर बाद प्रीतम ह सफल बिजनेसमैन बन गे। जब रूबी ह फिर ले मिलना चाहिस, प्रीतम ह मुस्कुरात कहिस, "प्यार सच्चा रहिस, पर तहीं झूठी निकल गेस। अब मोर जिनगी म धोखा बर जगह नइ हे।"